संगवारी मन ला राम राम। हमर संगवारी चैनल म आप मन के बड़ बड़ स्वागत हे। संगी, कल के बातेच ए कि कहत रहिस हे कि गा, मैं ह ना दिल के बड़ अच्छा आदमी रहेंव गा, मन के भी बड़ अच्छा आदमी रहेंव गा, मोर करम भी बहुत अच्छा रहिस हे, लेकिन ना, अब वो संगी लहर म मैं बिगड़ गएंव गा। का करबे, वो संगति हर मोला कहीं के नहीं रखिस गा। पूरा मैं घरों से गएंव, परिवारों से गएंव, अपन लइका बच्चों से गएंव, अपन गएंव गा, सब से गएंव, आखिरी म बह गे, छूछा के छूछा हो गएंव, पूरा झोलटू राम बन गएंव गा संगवारी। तो भाई, तो जब वो संगी हर अतका कुमति वाला रहिस हे, जब ओकर गलत संगति म, ओकर गलत गलत जब ओकर काम धंधा रहिस हे, त तैं काहे पर गए सियान? अरे, का करबे गा, ओकर गोठ बात, ओकर आकर्षण, ओकर सब तौर तरीका ऐसे ऐसे हमार बीच म हमार संगवारी गोठियावय, अउ ऐसे ऐसे हमका देखावय, ऐसे ऐसे हमका रस्ता म ले गइस कि हमला तो बड़ा ओ समय मजा आय गा, भारी मजा आय। हाँ, हमन ओकर अच्छा बुरा ला सोचेच नहीं पाएन। हाँ, अतका मजा आय, अतका। अरे, घर के मन कतको समझाय, त संगवारी कहि देवय, "ए, तोर अधिकार हे घर म, उनका चेता दे कि तोर बारे म ऐसे कथे।" तो जाके हम उन कहि देत रहेन, अपन दाई ददा ला लड़ देत रहेन। त अरे, ओ समय माते जवानी रहे, मतंग रहन ओ समय। त ओ समय के बात ल का पूछिहा जी। अरे, होशे नहीं, जोशे तो रहिस हे, भारी जोश, हाँ, सब। अउ संगवारी मन ना, अउ भारी जोश देवा दे, कहि दे, "यार, तैं तो गबरू जवान, अरे, तोर बात ल कोन टार सकथे, तैं ऐसे हस, तैं वैसे हस।" हाँ, ए देख, अउ का बात हे ना, धीरे धीरे ओ खाएन, पिएन, धुआं उड़ाएन, अउ का बात, हाँ, ये शरीर ना लाल गेहूं कस दिखय गा संगवारी। हाँ, अउ घर म पैसा कौड़ी रहे, दाई ददा कमाए वाला, अउ उड़वाए शुरू कर देहेन हमार। अउ का बात, हाँ, अब भई गे गा, जब घरो फूंका गे, दाईओ ददा मर गे, तहाँ तो गए, अब फोकला हो गए। अब कमाए धमाए, अब रात कन आवन, तहाँ वही सब दिन भर के कमा धमाए तक बोहा जाए, वही संगति म फेर चल देन। तो संगी संगवारी, जैसना संगी तैसना मन रंगी हो जाथे, है ना। अब एक हफ्ता होइस हे गा गुरुजी, के एक झन ना अच्छा आदमी के संगति म आए हों ना, त अब पछतावा होथे गा। लेकिन अब तो सब चिड़िया चुग गे खेत हर, अब पछताए होत का, हैं? अब तो पूरा बोहा गे पानी हा, अब पार बांधत हों, त का हासिल होहय, कहिके सोच के बड़ अब दुखित हो गए हों। शरीर भी गए खलखला गे, ताकत नहीं रह गे, घर म पैसे कौड़ी नहीं रह गे, खाए पिए के दुख आ गे, ओढ़े बिछाए के भी दुख आ गे, कोई पुछारी नहीं हे, जेन पात तेन लतियात हे, जीवन म बड़ घिन आ गे गा, अपने जीवन से मोला घिन हो गे। ओ हो हो। त संगवारी, अइसन कथे बड़े बुजुर्ग मन, "जब जागे तभे सबेरा।" अब जाग गए ना, पूरा सत्यानाश होए के बाद अब आँखी ह खुलिस हे ना, खुल तो गे ना, अब ओला, अब साहस कर कि अब वो संगति ला अब छोड़े के, अब नवा संगति ला पकड़, अच्छा वाला संगति ला, प्रभु के सिमरन वाला संगति ला। अपन जेन भी पाप कर डारे, जेन भी अपराध कर डारे, जेन भी गलती कर डारे, अपन दाई ददा के प्रति, समाज के प्रति, अपन राष्ट्र के प्रति, अपन खुद बर, सब गलती गलती तो हो गे, तो ओकर समझा समझा सब थक गे रहिस हे, लेकिन अब बहुत देरी हो गए हे, तभो कोई बात नहीं। आज से ना त एक काम कर के अब अच्छा संगति ले मत छोड़, कुछ भी हो जाए अब मत छोड़, ओतका ले बुरा तो तोर हो नहीं सकय गा। अब जतका तैं नाली में बोजाना रहिस हे, जतका तैं दलदल में घुसरना रहिस हे, जतका तोर पतन होना रहिस हे, जतका तोर बिगड़ना रहिस हे, अब तो सब बिगड़ गे, हैं? अब तैं नहाबे त का निचोबे अउ का सुखोबे के का पहिनबे? अब तोर लंग बचिच का गए, हैं? तोर लंग तो कुछ नहीं बच गए। अब तैं नहात तालाब में, अब तोर लंग कपड़ा लत्ता हे, त तो का निचोते गा, ओला सुखोते गा। अब तोर जीवन के ना अइसने ही गति आ गए हे, अब दुर्गति म तो आ गए हे, लेकिन कोई बात नहीं। भगवान के कई झन हमार भक्त मन कथे के तैं हर ओहिच लंग ले यदि अपन दिशा ला बदल ले हे, अब जे रास्ता में जात हस, अब वो रास्ता ला छोड़, अब वो रास्ता ला बदल ले, अब वहीच रास्ता में रेंगबे और रोज पछताबे, तभो ले तोर जीवन में अच्छा चीज नहीं आवे। अब पहली तो का करे परही, वो जेन संगी लहर म लहरा गे रहे, तो पहली बुता तो वही बुता ल करे पड़ही कि तोला वो दिशा ला पलटना पड़ही अपन ला, ओकर कति पीठ कर दे, अउ अच्छा संगी कति मुंह कर ले। पहली काम, कुछ भी हो जाए, चाहे मर काहे नहीं जाओ, सोच ले, ये शरीर मरेच बर आहे। अब तोर तो जीवन तो मरी गए हे, मन तो मरी गए हे, दिल तो मरी गए हे, सकारात्मक गुण तो मरी गए हे, मानवता तो मरी गए हे, है ना, प्रेम तो मरी गए हे, ममता तो मरी गए हे, करुणा तो मरी गए हे, तोर लग बचेच का हे जीवन के गा निशानी गा? ये हाड़ मांस तो बाँचे हे, लेकिन वो हाड़ मांस के भीतर म अभी भी तोर लग अवसर हे बाबू, कि अपन अब जीवन ला अच्छा कति लगा दे, समाज कति बो दे, दुनिया ला बता दे कि तैं काहे बर्बाद होए, ताकि दू चार लइका सीख जाए ओला। वो बर्बाद में जात होय तेकर आँखी खुल जाए। हैं, कतका चक्कर घन चक्कर में पड़ के अपन सारी जीवन ला तबाही कर डारे गा। हाँ, त संगवारी, एकेच बुता कर, समाज में जतका तैं अच्छा कर सकत हे, जेन तोर लंग बन सकत हे, वो बुता ला कर ले। तो कहूँ तो नहीं हे गा, मोर लंग ना पैसा हे, ना कौड़ी हे, ना घर हे, ना दुआर हे, हावय ते टूटत फूटत हे, ओकर रंग रोगन नहीं होथे, ओकर लिपाई बहराई नहीं होथे, ओकर अब पूरा के पूरा तो गए। तो भैया, एक ठो चीज बर ना पैसा लगे, ना कौड़ी, रंगाए चोखा, ओला कर ले। का कर ले? अपन सांस म, हर सांस म भगवान के सुमिरन कर ले, अउ अपन जीवन ला भगवान के चरण म समर्पित कर दे। अब जेन बाचे खोचे हे, कड़हा कोचरा तो बाँच गए हे, है ना? अब ये हाड़ मांस कड़हा कोचरा बाँच गए हे, कै दिन के संगी न कै दिन के गा। तो अब ओती के संगति ला पूरा छोड़ के, अब गलत सलत खान पान ला भी छोड़ दे भाई, ये पिए सिए ला भी छोड़ दे भाई, ये मले सले भी ला छोड़ दे भाई, ये जुआ चीटी तक ला छोड़ दे भाई, अब वो सट्टा पट्टी भी ला छोड़ दे गा। अब वो जतका प्रकार के तोर वो संगति के खराबी हे, वो जतका यानी नाली म के किरवा बरवा जिंदगी हे, वहाँ से ना बाहिर आ जा। और जैसे ते धोआबे ना, अच्छा संगति के सत्संग म गा, जैसे से सत्संग के पानी परत जहाय, तोर अंदर बाहर म जतका तोर कीचड़ हे, जतका तैं ऐसे एकदम सूरा के सही हो गए हे, तेन ह धीरे धीरे वो कीचड़ ह धोवात जाए, अब मन ह निर्मल हो जाए, तो शरीर निर्मल हो जाए। तो सत्संग म अब कुसंग ल छोड़, असत के संग ल छोड़, अब सत के संग म आ जा। और जब असत के संग म जब आबे ना, तो वो धीरे धीरे सब मैल ह धोवाहय, लेकिन जतका कुकर्म करे हस गा, ओकर फल तो पाबे गा, काहे के बीजा तो बो डारे हस। अब फसलो लहलहात हे, ओला तो पहले काटे ला परही। तब जेन भी तोका दुख पीरा मिलत हे, ओला तैं ह ये सोच के तैं स्वीकार कर ले कि मोरे बोए मही ओला काटत हूँ। एमा भगवान के कुछु दोष नहीं हे, सगा समाज के दोष नहीं हे, अड़ोसी पड़ोसी के दोष नहीं हे, कोनोच काहे के दोष नहीं हे गा। ओला तही ह बोए रहे और तही ओला पात हस। अब पात हस ओला स्वीकार भाव से पाओ, पाओ ओला। अउ भगवान के सुमिरन कर। भगवान के सुमिरन म न गा कुछुच काही पैसा कौड़ी नहीं लगे, है ना? नहीं गा भागवत नहीं कहा सकत मत कहवा सक, कथा नहीं कहवा सकूँगा त मत कहवा सक, यज्ञ नहीं करवा सकूँगा त मत करवा सक। और वो मंदिर में लेके मैं, मोर पास लोटो नहीं है गा जल चढ़ाए बर, तो मंदिर में जाके लोटो में नहीं है तो मत जल चढ़ाओ, है ना? मैं एक अगरबत्ती नहीं जला सकूँगा, अतका गरीबी आ गए हे गा। हाँ, तो ते अगरबत्ती मत जलाओ। मैं है ना, का बताऊँ गा, मोर पास ना पहिने बर कपड़ा है, ना दसाए बर है, तो मैं भगवान के आसन का लगाऊँ? तो भगवान कुछ मत दे, बस आँखी ला बंद कर अपन जीवन का एक देख ले कि कतका कुकर्म, कतका कुसंगत में रहे, और ओला अब भगवान का चरण में समर्पित कर दे। और आज ले अब पूरा संकल्प कर ले, जीव जाए के रहे, मोला ये दुर्व्यसन में नहीं पड़ना है, दुर्गति में नहीं जाना है, कुसंगति में नहीं जाना है। अब मोला अब भगवान के सुमिरन लगा। अब तो मजबूरी आ गए है, ऐसे भी तय बर्बाद हो गए, जब तो कुछ नहीं काही बाँच गए है। अब एके बाँच गए है, डूबते को तिनके का सहारा। एक ही चीज बाँच गए है गा, डूबते को तिनके का सहारा। तो तय भगवान के संगति ल कर ले। और जब भगवान के संगति ल करबे ना, तो फिर भगवान के गुण तोर में आए गा। जैसे कुसंगी के संगी कर रहे, तो ओकर सब गुण तोर में आइस ना। दुर्बुद्धि आइस, दुर्व्यसन आइस, सत्यानाश के गुण आइस, गाली गलौज करे के गुण आइस, ठेंगई करे के गुण आइस, लठैती करे के गुण आइस, अउ एती ओती फेरहाई करे गुण आइच, आवारगी गुण आइच, सब तो गुण ओकर म के तोर म आ गे। अब भगवान के जब संगति ला करबे, तो भगवान के सद्गुण भी तोर म आ जाहे। तो सद्गुण जैसे जैसे आ जाहे ना, तो जीवन में बदलाव आ जाहे संगवारी। तो कुछ बात नहीं, जहाँ भी आप पड़ गए हा, वही जगह आप पर अपन गोड़ ला थाम लेवा। संगी संगवारी के लहर में फंस गए ना हमन। आजकल तो नानो नानो लइका मन फंसत हे गा, हाँ। अरे, पांचवी छठवीं के लइका मन इसने में फंस गए, कई प्रकार के उधम में फंस गए। उनकर तो जीवन है ना, न जाने कति जात हे गा, हैं। अरे, वो का का कथे आजकल तेन बुता म फंस गए भाई, और सोचते नहीं है। और दाई ददा मार गुस्सा तमतमात हे, दाई ददा का करे? रात रात के जाग जाग के कति कति ले अपन महतारी मन के मुड़सरिया म, गोड़तरिया म कोनो कति लुकोय थे फोन, तभो ले कतका टाइम ले लेथे और ओकर लंग मिले भी चल देथे। अउ माँ आघू म कथे, "तो नहीं, मैं काल ले नहीं करंव, मैं बिल्कुल छोड़ दे हंव, मोर भरोसा।" अउ इतका बढ़िया भरोसा जीत लेथे गा, ओकर बाद त फेर वही बुता म लग जाथे। काहे? कुसंगति, कुसंगति के प्रभाव, भारी प्रभाव होथे कुसंगति के। हाँ, मन में बड़ा रस आथे, मन में बड़ा मजा आथे, ऐसे लगथे कि यही जिंदगी के मौज हे। अब लइखुसी उमर में अउ कइसे समझा सकबे का? अब यही में ना हमार नौजवानों मित्र मन फंस गए का। ये जतका यंग तड़ंग लइकन दिखत हे, वो कभो तालाब तरिया कति देख, तो कभो नल कति देख, तो कभी चौक में देख, तो कभी वो संझा कुनो बैठो झोपड़ पट्टी कति ना, झोपड़ी कति। अरे, अरे, अड़बड़ मनखे मन ओलंग झूमत बाजार बरोबर लगे रथे गा। अउ वो चखना म मगन हे, कोई गिलास धर के मगन हे, तो कोई धुआं म मगन हे। पूरा के पूरा हमर नौजवान पीढ़ी मन ना देखिहा, तो 60% लइका मन वो जइसना संगी तइसना मनरंगी हो गए हे। अउ उनकर घर के मन बड़ परेशान गा, उनकर घर के मन का बड़ तकलीफ मिलत हे गा, है ना? तो संगी संगवारी होवा, अपन संगी के बारे में सोचा, अपन संगति के बारे में सोचा। काहे? देखा, अब दूध के पानी म दूध मिल जाथे, तो पूरा पानी दूध कस हो जाथे, है ना? अउ वही पानी में माटी तेल मिला देबे गा, तो पूरा माटी तेल, माटी तेल हो गे गा। वही पानी में जहर घोर देबे, तो पूरा पानी जहर हो गे गा। अउ पानी से वो एकेच हे गा, वो पानी में अमृत घोर देथे, अमृत हो जाथे। तो संगति के प्रभाव, है ना? अब तोर मन ह निर्मल पानी कस हावय, अब वो पानी में जेन घोर दे, वो तेन हो, वो बन जाथे। तो समय के ना साथ में संगी हो, संगवारी होवा, हम चिंतन करे पड़ही, सोचे ल पड़ही, विचार करे पड़ही, अउ तुंहर रास्ता कति जाथे, कति तुंहर पाँव जाथे, कति कहीं फिसल तो नहीं जाथे। ये जेन मौज मस्ती के बारे भी में ना थोड़ा सोचा। ये जिंदगी बड़ा कीमती होथे, बड़ा अनमोल जिंदगी है। अब ये युवा अवस्था है, जवानी के अवस्था तो अउ भारी कीमती है, है ना? काहे के बचपना से तो जवानी में तो पहुँच सकत हस, पर बुढ़ापा से जवानी में नहीं पहुँच सकस बाबू हो। बुढ़ापा के बाद तो आखिरी मरघटिया छ, फेर अंतिम दिखथे गा परमानेंट एड्रेस, है ना? तो परमानेंट एड्रेस में जाए से पहली अपन जवानी के जेन एड्रेस में हवा, ओमा कुछ सोच विचार के अपन जीवन का जिंदगी ले जीवा भाई। तो एक बात आप समझ लेवा, जइसना संगी ओइसने मन रंगी। तो मन ह ओइसने रंगही, जइसना ते संगत म रहिबे। तो संगवारी होवा, राम राम, अउ अच्छा अच्छा संगति ले करिहा, अउ सुसंगति करके अपन जीवन के विकास।